सर्वसिद्धे च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। ओम या फलेरिया बलहपुष्पाया सुष्मने बृहस्रोधास्थानमञ्जन्तुमसः लमृतत्वात्ने गन्धं परिकल्पयामि हम आकाशत्वात्ने पुष्पं कल्पयामि यं वायुतत्वात्ने धूपं परिकल्पयामि। बृहस्पतिः द्रवन्देन्द्रस्याग्निश्चराष्ट्रन्दारयतां ध्रुवम्। ओं धनुर्धराय विद्महे सर्वसिद्धे च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। ओं ओषधे संबन्धे सोमेन दाराज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्य गुणराजन् वारयामसे। ओम हिरण्य डिलीट नहीं करो फिर नहीं लेना ओके ना। ओम ध्रुवाध्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवं विश्वं इदं जगतो ध्रुवाः पर्वता इमे। ओम हिरण्यरूपस हिरण्यसन्द्रगवान्नवाच्छेद हिरण्यवर्णः हिरण्ययात्तर्योनेर्षिद्ध्या हिरण्यदादद्यन्नमस्मै सहिरत्नानि दाशुषे सुवासविधापकः तं भागं चित्रमीमहे। ओषधसंबन्धे सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्य गुणराजन् वारयामसे। आकृष्णेधा वर्तमानो निवेशमृतमृत्युञ्ज हिरण्येन सुधारतेन देवो याद्भुवनान् व्यपश्यन्। ओम अग्निन्धोतं वृणीमहे होतारं विश्वेन आस्येकिं सुकृतम्। ओम पर्वदेवा विजाजलः इन्द्रैवेह ध्रुवस्तिष्ठ इह राष्ट्रमुधारय अभिदिष्टपृधन्यतः अधरे सन्तु शत्रवः इन्द्रैवाह वृत्रः तिष्ठ अपः क्षेत्राणि सञ्जयन् इन्द्रयेण वधेतरतो ध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै देवादिब्रवन् अयं च ब्रह्मणस्पतिः अयं मुहूर्तस्मुहूर्तोऽस्तु एतस्मुहूर्तकाले सूर्यादीनां नवानां ग्रहाणाम् अत्यंत अनुकूल्यता बलसिद्धिरस्तु। ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव धाराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गृहो स्मरामि। ఏమండి ఆ కూష్మాండాన్ని కొట్టండి. कूष्मांड देवता गच्छ कूष्मांडबलं मोक्ष्वा यजमानस्याः मां रक्षा आयुकर्ता पुष्टिकर्ता दुष्टिकर्ता वृद्धिकर्ता क्षेमकर्ता ऐश्वर्यकर्ता आरोग्यकर्ता कल्याणकर्ता भवानेन कूष्मांड।
महाधने धनं मेषुदां देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यं सश्वाजापि गोरधं प्रजानां भवतमादा आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीशानां सूर्याभां श्रेयमेश्वरीं ओम हिरण्यभात्रमुदो आभूर्णन्ताद्भ्योसानिधि एकधां ब्रह्मणपहरति एकदविजमानाय आयुस्तेजो दधाति मंगलनीराजदेवेन्द्रेण शुद्धाचरण समर्पयामि नमस्करोमि नमस्कारान् समर्पयामि माता महाराज्ञी की जय जय सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते वास्तो अश्वदे प्रतिहानि अस्मान् च वेषो अनमेव भवानः यत्वे महे प्रदन्नो जस्वन्न एतदेशुष्वदे आयतनवान् भवते शक्रप्रविद्वान् मृतः तमेवं विद्वान् अमृतः भवते नान्यपन्था अयनाय विद्यते राजादिराजाय प्रसय्य साहिने नमा वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मक्ष्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओं स्वस्ति स्वाम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्त